तो जय जोहार संगवारी हो, मैं आनंद आप मन ला लेके आ गया हूँ रुद्राक्ष नगर डोमसरा में। संगवारी हो, मोर संग हवय श्री साई टेंट हाउस के मालिक सोमू पटेल। संगवारी हो, एमन रोड के बीच में बहुत सुंदर गेट लगा हे संगवारी हो, आप मन देख सकत हो। अउ संगवारी हो, दुर्गा पंडाल के सजावट भी बहुत सुंदर करे हवय, आप मन ला दिखाने वाला हूँ। तो चला संगवारी हो, हमन चलथन दुर्गा पंडाल के तरफ अउ देखथन मैया जी के पंडाल ला। संगवारी हो, साई टेंट हाउस के द्वारा बहुत सुंदर पंडाल बनाए गए हवय। संगवारी हो, आप मन देख सकत हो, बहुत सुंदर सजाए भी गए हवय। अउ हमन पंडाल के अंदर के बात करथन, त पंडाल के अंदर ला बहुत सुंदर सजावट करे गए हवय, आप मन देख सकत हो। अउ वही हमन बाहर के बात करथन, त पूरा ट्रस्ट हमन सामने के गेट ला बनाए संगवारी हो, आप मन देख सकत हो। पूरा नवा कपड़ा में सजा के बनाए गए हवय, आप मन देख सकत हो। ट्रस्ट में जो कपड़ा लगे हो, पार लाइट के प्रकाश में बहुत सुंदर चमकत हवय। संगवारी हो, हमर रुद्राक्ष नगर के दुर्गा मैया के पंडाल। अउ ये हरे हमर साई टेंट हाउस के ओनर, आप मन देख सकत हो, सोमू पटेल। त संगवारी हो, आप मन ला ये पंडाल कैसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अउ संगवारी हो, ये वीडियो अच्छा लगे त आईडी ला फॉलो जरूर।